प्रयाग क्वीन। बुआ घर ले हमन घर जावत हन। बिहनिया के 4 बज चुके हे, त 4 बजे ले उठ के जावत हन हमन ह। एक रुद्राक्ष के लिए तैयार हो गई। अब बुआ चाय पियत हे। बुआ चाय पियत हे। पाँव परत हूँ बुआ। जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। लेकिन संगवारी हो, मैं एकदम लकर लकर, एकदम जल्दबाजी में हूँ, काबर कि मैं एकदम इमरजेंसी में बलौदा से तुरंत अभी नयापारा आया हूँ, एकदम सुबह बिहनिया ले उठ के। अउ काबर आया हूँ? काबर कि हमर कॉलेज में कुछ फंक्शन हे, एकदम जरूरी रहिस हे आना, तो आया हूँ मैं। अउ का फंक्शन हे तेला बताहूँ कॉलेज जाके, तो चलो जाथन हमन, ठीक हे। हो साक्षी हमर घर के तैयार हो गे, करिया करिया परेतिन, तो आज एकरो फेयरवेल हे, तो तैयार हो गे। जा रे टूरी। ओ दिन अउ से आज एनसीसी वाला फेयरवेल। अउ कुछ नहीं लागे ना, देख तू बाल बस। अरे पेन केक हेवे में। हाँ, दे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज हमर कॉलेज में हे फेयरवेल, तो ओकरे लिए मैं आए हूँ बलौदा से दौड़त भागत। तो अभी मैं जात हूँ कॉलेज हमर फेयरवेल पार्टी में, तो आप मन ला उंचे जाके मिलहूँ, ठीक हे। संगवारी हो, हमन तैयार हो चुके हन, दीक्षा, कुसुम, मैं अउ निकिता आगू में। तो हमन कैसे लगत हन तेला कमेंट करके जरूर बताओ। तो अभी हमन जात हन जी कॉलेज। त संगवारी हो, आज हमर कॉलेज म फेयरवेल हे, त हमन जम्मो सीनियर मन आ गे हन, त हमर जूनियर मन अभी हमन के welcome करत हे। अउ हमर क्लास के सब बॉयज मन भी आ गे हे, देख सकथो। त आगे फेयरवेल में आप मन ला बहुत मजा आही, त वीडियो में कंटिन्यू बने रहो। वो देखो, हमन कॉलेज पहुंच चुके हैं हॉल में, अउ फेयरवेल के कार्यक्रम स्टार्ट हो चुके हे। देखो, अउ ये मोर सब्बो ऑल बीकॉम के Respected principal sir and staff के सारे टीचर्स, मैम एंड सर। हमन गर्ल्स मन के रैंप वॉक के वीडियो उतना अच्छा से नहीं बन पाइस हबे, अच्छा नहीं बनिस हबे, तो मैं नहीं डाले हँव हमन के ला। तो बॉयज मन के ला मैं बना हूँ, तो ओकर मन के थोड़ा बहुत दिखा देथों आप मन ला बॉयज मन के रैंप वॉक ला। अउ म्यूजिक तो बहुत अच्छा चलत रहिस, लेकिन म्यूजिक के साथ नहीं डाले हूँ मैं, अपन दूसरा म्यूजिक के साथ डाले हूँ। तो सुनो, मतलब सॉरी, देखो बॉयज मन के रैंप वॉक ला। सफर, जिंदगी का सबसे खूबसूरत सा सफर बस अब याद में सिमट गया है। जिंदगी का सबसे खूबसूरत सफर बस अब याद में सिमट गया है। कुछ अनकहे से ख्वाब, कुछ अनकहे से ख्वाब और कुछ खट्टी मीठी याद बनकर रह गए हैं। कुछ अनकहे से ख्वाब और कुछ खट्टी मीठी याद बनकर रह गए हैं। अब फेसबुक पे सिर्फ फ्रेंड बनकर रह गए हैं। अब फेसबुक में सिर्फ फ्रेंड बनकर रह गए हैं। मिलना तो दूर, एक दूसरे के टैग करके जी रहे हैं। तो हर पार्टी फंक्शन में तो गेम होथे ना, कुछ ना कुछ मस्ती एंटरटेनमेंट के लिए। तो यहाँ पे भी एक गेम हे, साड़ी पहनना रहिसे लड़का मन ला। तो हमर क्लास के बॉयज मन ह साड़ी पहन के रेडी हो गे, वो मन ला रैंप वॉक भी करना रहिसे साड़ी पहन के। तो जे जल्दी अउ अच्छा पहनही ओला टैग मिले रहतिस। तो एमे से अभी फर्स्ट राउंड चलत हे, तो देखथन एमे से कोन ह पहले, तो एदे पहन डलिस राहुल ह, तो कोन जीतथे राउंड में देखथन। अभी दो राउंड अउ होही एकर बाद, तो चलो देखथन। अभी हेमंत आत हे, देखो साड़ी पहन के कतना मस्त लगत हे। अउ एक झन अउ बाचे हे, कोन हरे, डोमार भैया ह, तो वो भी आवत हेबे साड़ी पहन के। अउ कोन सबले सुंदर दिखत हे तीनों में से, तेला कमेंट करके जरूर बताहू, हेमंत कि डोमार भैया कि राहुल ह। ठीक हे, तो देखथन ए राउंड के विनर कोन हे, ए राउंड के राहुल। तो हमारे इस गेम के विनर है राहुल भैया। प्लीज भैया, आप स्टेज में आ जाइए, साड़ी पहने पहने आना है आपको स्टेज पे। मैं अपना वॉइस ओवर करत हूँ, काबर कि म्यूजिक बहुत ज़्यादा रहिस हे, तो कॉपीराइट क्लेम आ जातिस, तेकर सेती मैं ही वॉइस ओवर करत हूँ, आप मन ला पूरा बतात हूँ। तो ये राउंड के बाद सेकेंड राउंड स्टार्ट हो गए। तो ये देखो, सेकेंड राउंड में है चितेश्वर, सत्यम अउ धनेन। तो एमे देखथन कोन हा जीतथे तेला। तो सत्यम सबसे पहले पहन के रेडी हो चुके हे, लेकिन कैसे पहने देख सकथो साड़ी ला। आप मन बताहू कोन अच्छा पहने सबले, अउ तीनों राउंड में से ना कोन सबसे अच्छा पहनिस साड़ी, तहू ला बताहू मोला। तो ये देखो, चितेश्वर भी मस्त रैंप वॉक करत हेवे। अउ एकर बाद ये हो गए तीसरा राउंड। तो तीसरा राउंड में आगे पूरन, भूषण अउ एक झन कोन हरे, याद नहीं आत मोला। तो एकर राउंड में देखथन कोन जीतथे तेला। तो ए वाला राउंड में जीतिस हे पूरन, जे पिंक कलर के साड़ी पहनत हे, हितेश भी पहनत हे ओ साइड देखो। तो ए राउंड में कोन जीतही तेला देखथन। लड़का मन के लिए गेम है तो लड़की मन के लिए, हमा मन के लिए भी तो कुछ गेम ही रही ना। तो हमा मन के भी एक गेम होने वाला है, बलून डांस आगे होही, देखो आप मन। बलून ला सिर में रख के डांस करना है और बलून गिरना नहीं चाहिए, बैलेंस बना के रखना है ना। बलून ला टच करना है ना एक दूसरा ला टच करना है, यही गेम के रूल रहिस हे। तो अब देखथन कोन जीतथे तेला, मैं हारथों कि जीतथों, तहू ल देखथन। त ए वाला गेम में मैं अउ यामिनी ज़्यादा देर नहीं टिकेन, हार गेन, हमर मन के बलून गिर गे। तो ओकर बाद बचिस हे बे ए मन हा, हमर सहेली मन हा। तो एमे से देखथन कोन जीतथे लास्ट में। तो लास्ट में जीतिस तेकर नाम आप मन ला बताहूँ। तो एकरो मन के बलून गिर गे, लास्ट में बचिस हे मुस्कान अउ दमयंती, वही मन जीतिस हे ए वाला गेम ला। त एकरा हमर सहेली मुस्कान डांस करत हवे, बहुत अच्छा डांस करथे। त एकर स्टेप ला देख के बताओ कि कौन सा गाना म डांस करत हे, तेला कमेंट करके बताओ, काबर कि वॉइस ला मैं ऑफ कर देहूँ, ठीक है। त अपन हा स्टेप फॉलो करते हुए बताओ कि ये कौन सा सॉन्ग हरे। रहते तो हैं, बट कई लोग अलग भी हो जाते हैं, तो उनके लिए कुछ बोलना चाहूंगी। कितने कमाल की होती है ना दोस्ती, कितने कमाल की होती है ना दोस्ती। वजन तो होता है, लेकिन बोझ नहीं होता। सब लोग अपने फ्रेंड्स को ही ज्यादा याद करते हैं फेयरवेल के बाद, हाँ। है ना? हाँ। कॉलेज लाइफ में एंजॉय करबो, बहुत मजा करबो, नया नया कपड़ा पहन के जाबो, करके मैं पहली साल में अब्बड़ अब्बड़ अकन कपड़ा ले डाले। अब फर्स्ट ईयर में ही बस पहने के मौका मिलिस बहुत सारा कपड़ा, ओकर बाद तो बस अतके। घलो याद आथे, हमेशा निकलथे ओकर लिए गाली, हमेशा निकलथे ओकर लिए गाली। त सबसे पहली बजा दो मोर दोस्त मन बर ताली। ईंक ला कथे हिंदी म दवात, ईंक ला कथे हिंदी म दवात। अउ अतका सुग्घर फेयरवेल दे बर आप जम्मो जूनियर मन के दिल से धन्यवाद। अउ मैं एक ठन रैप लिखे रहे हूँ, ओला मैं आप मन के सामने बोलना चाहत हूँ, वो मोर से रिलेटेड है, त मोला तो ध्यान से सुनो, ठीक है? हाँ। जोर से बोल। त हमर तेंदू के पेड़ है हमर कॉलेज के चारों डहार, तेंदू के पेड़ है हमर कॉलेज के चारों डहार। आप जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार। मोर नाम है वैशाली, नयापारा ले आथो। मोर नाम है वैशाली, नयापारा ले आथो। सीजी लवर हो, सीजी मा वीडियो बनाथो। मीठा ले ज्यादा पसंद हावे मोला नमकीन, मीठा ले ज्यादा पसंद हावे मोला नमकीन। यूट्यूब मा मोर चैनल है जेकर नाम है प्रयाग queen. Like and subscribe. पौधा मा पानी डालहूँ त फूल खिलही, पौधा मा पानी डालहूँ त फूल खिलही। ये फंक्शन के वीडियो घलो आप मन ला मोर चैनल में देखे ला मिलही। वीडियो अगर देखना है त मोबाइल ला निकाल के डाटा ला ऑन कर लो। अब डाटा ला ऑन कर डरे हो त प्रयाग क्वीन लिख के जल्दी से सर्च कर लो। सर्च कर डरे हो त चैनल ला घलो सब्सक्राइब कर दो। बस अतके बोल के मैं अपन जगह म जाहूँ, त आप मन एक बार फिर से ताली ला बजाहू। 5000 प्रचार के, प्रचार प्रसार हो गए। देखो, फेयरवेल चालू हो गए है और अभी नाश्ता घलो आ गए है और मैं तो स्टेज में गए रहे हूँ। त फेयरवेल चलत हे, देखो, अब अभी नाश्ता पानी बटत हे बे, नाश्ता मिलत हे हमन ला। अउ सब कोई सीनियर मन अपन अपन इंट्रो देत रहिसे, स्पीच देत रहिसे, अपन एक्सपीरियंस शेयर करत रहिसे। त महूँ करे हूँ अपन एक्सपीरियंस शेयर अउ बोल के आ गेंव मैं स्टेज से। अउ अभी सब कोई करत हे बारी बारी से, तो मोर सहेली यामिनी घलो करही अभी कुछ देर बाद, ओकरो स्पीच ला सुनहू। त ये देख सकथो संगवारी हो, बहुत गर्मी रहिस ना, तेकर सेती हमर जूनियर मन ह फ्रूटी बांटे हे, त फ्रूटी पियत हन हमन ह। लेट आ रहिस। मैं क्या बोलूँ? कुछ बोलो। क्या बोलूँ तो बता ना, कुछ तो हिंट करके जाओ। हाँ। एक, का फील करे सोला बोल। अपन दोस्त के एक एक खूबी बता, सबके, सबके, जितना हो सके। मोर नहीं, शुरुआत में, लास्ट में, लास्ट में। साग ला रांधथे तेला कथे कढ़ाई, साग जेमा रांधथे ओला कथे कढ़ाई। अउ सबले ज्यादा याद आही मोला हेमंत के बकर करई। वाह, वाह, तालियां। तना के पर्यायवाची शब्द हे टहनी, तना के पर्यायवाची शब्द हे टहनी। अउ मोर संग म खड़े हे मोर मयारू यामिनी बहिन। अच्छा के एक खूबी, वड्डे सर के एक डायलॉग बोल दे, बोल दे। बेटा, बेटा। शांत रहो बेटा। अरे बेटा, ऐसा नहीं करते रे। अग्रवाल सर, अग्रवाल सर, अग्रवाल सर। अब हमर जूनियर मस्त वाला गाना गाही, तो ज़्यादा नहीं बोलों, अपन ओकर गाना सुनो। ये बने हैं करके। तो हम लोग नाम अनाउंस करेंगे, अभी कुछ देर बाद नाम अनाउंस करेंगे कि हम लोग के पार्टी के मिस्टर एंड मिस फेयरवेल कौन है, मिस्टर एंड मिस ब्यूटी कौन है एंड मिस क्यूटी कौन है, ये सब हम लोग थोड़ी देर बाद अनाउंस करने वाले हैं। त संगवारी हो, हर फेयरवेल पार्टी में जैसे मिस्टर एंड मिसेस फेयरवेल बनथे, Mister Handsome and Mrs Beauty बनथे, वैसने हमरो फेयरवेल पार्टी में मिसेस फेयरवेल, मिस्टर फेयरवेल बनिस हे। तो कौन बनिस हे ये मैं आज के वीडियो में नहीं बताऊँ, नेक्स्ट वीडियो में बताहूँ। त आप मन ला नेक्स्ट वीडियो में पता चलही। त आज आप मन मोर जम्मो संगवारी अउ मोर टीचर मन से, मोर जूनियर मन से मिल लो, ये देखो ग्रुप पिक में। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके धुरिहा रखथन। नेक्स्ट पार्ट में आप मन ला जाने ला मिलही कि कौन मिसेस फेयरवेल बनिस हे अउ मैं का बने हूँ, मोला कौन से टैग मिलिस हे, यहू आप मन ला देखे ला मिलही। त ठीक है, मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, देखे बर धन्यवाद।